सब कोई के यीशु सहाय सादरी बाइबल स्टोरी सीरीज के तीसरा वीडियो में आज फिर करके अपने मन के स्वागत करात हो। काल के वीडियो के भी अपने मन देखले से कर लगिन अपने मन के बहुत बहुत धन्यवाद देवात हो। आज भी एक टॉपिक लेकर के आ हो, जे टॉपिक के नाम है के राई के दाना के दृष्टांत, जोन के हमने पहला पवित्र शास्त्र बाइबल मार्कुस 4 अध्याय उकर 30 से लेकर के 32 पद के अंतराल में। और आज भी हमने ई वचन के जे दृष्टांत है के ओके हमने पाठ करबो सादरी में, और हमने विचार करबो, हमने मनन करबो और कुछ अनुभव हमने अपन जीवन में हमने लेबो। तो अंत तक बनाल रहबा और अच्छा से देखबा बोल करके आसरा कर लो, और अपन छुआ सब क्यों ये वीडियो मन के दिखावा ताकि अपने मन के छुआ मन सरल रूप से परमेश्वर के जीवित वचन मन के सब जाने के लगिन पारबेन। तो अब हमने आज के वीडियो के स्टार्ट करबो। प्रभु यीशु मसीह जखन की प्रचार करात रहे, जखन की वचन मन के बटात रहे, सेकन बहुत बार वो दृष्टांत मन में बात कहे रहे, बिना दृष्टांत में वो बातें नहीं करात रहे। लेकिन बहुत बार की होले कि उकर चेला सब उकर दृष्टांत के अर्थ मन के नहीं जानत रहे, नहीं बुझ पात रहे। सेकन प्रभु यीशु मसीह केखनो एकांत में रहत रहे, सेकन अपन चेला सबके वो दृष्टांत मन के अर्थ मन के बता देते रहे। आज भी वह दृष्टांत मान के रे एकटा दृष्टांत हमने इस समय में पाठ करे लगिन जाते हैं, जोनटा है के राई केर दाना केर दृष्टांत। प्रभु यीशु मसीह इस प्रकार उसको के बता लीजिए, स्वर्ग के राज्य राई केर दाना के समान है का है। स्वर्ग के राज्य राई केर दाना के समान, राई केर दाना अर्थात सरसों गुटी समान है बोल करके बोल रहे। और जेके निकी एकटा मनुष्य खेत में जाय करके उठा के लगाए दिले का है। राई के दाना यानी कि सरसों गुटी तो सब बीज मान से सब गुटी मान से छोटो होए लगा है, लेकिन जखन उखे लगाल जाएला, जखन निकी उटा ओ पौधाटा डांगर होएला और उटा में जखन निकी साग पात सब होएला, सेखन उ बड़का हो जाए लगा है। और जखन निकी उकर में डायर होएला और बहुत सुंदर हो जाएला, सेखन आकाश के पक्षी भी वहाँ आए करके बसेरा करे लगा है। अब हमने इस समय में ये दृष्टांत के कुछ अनुभव, कुछ आत्मिक अनुभव अपन जीवन में हमने लेकर खातिर प्रयास करबो। राई के दाना जोन की अपने मन चित्र में देख पाते हैं, इतना छोटा हमने सुबह कोई देखी राई के दाना सरसों गुटी सुबह कोई देखी, इतना छोटा। और छोटा सरसों गुटी के संगे स्वर्ग के राज्यटा तुलना करे के उद्देश्य ई हो पारेला कि आज मनुष्य परमेश्वर के वचन के बहुत सामान्य सोचेला। कई जगह राई के दाना मसीही विश्वास के दर्शाएला, लेकिन इस वीडियो में मैं परमेश्वर के वचन और मसीह विश्वास के बताए के खातिर प्रयास कर हूँ। समझने वाला मन अच्छा से वीडियो के देखबेन और समझे के खातिर प्रयास करबेन। बहुत सामान्य, बहुत छोटा सोचेला, बहुत एकदम नीचू में सोच लेना, इस प्रकार होएला। आज कलिसा में जखन वचन भी सुनाल जाएला तो हमेशा इग्नोर कराल जाएला, हमेशा छोटा समझाल जाएला कि वो बेसी भाग ध्यान नहीं करे ना, बहुत भाग ध्यान करे ना किंतु बहुत भाग ध्यान नहीं करे ना, इस प्रकार होएला। तो प्रभु यीशु मसीह बताते कि स्वर्ग के राज्यटा एकटा सरसों गुटी समान है का है। और कम जिरकम के आदमी सोचे ना बहुत सामान्य, तो उसी प्रकार प्रभु यीशु मसीह सरसों गुटी के संगे तुलना करके हमने के सोए कोई के पता के हो जाते। लेकिन आगे बढ़े प्रभु यीशु मसीह बोला थे कि जखन निकी उटा वो बीज के लगाल जाएला, वो जखन निकी धीरे धीरे बढ़े के शुरू होएला, जखन निकी वो पौधा होएला और उकर में साग पात होएला, सेखन उटा बड़का हो जाएला है। निश्चय जखन निकी वचनटा जखन लगाल जाएला और उटा कार्यकारी होएला, जखन कार्यकारी होएला सेखन अद्भुत अद्भुत कार्य होएला, ओकर से अद्भुत मिरेकल होएला। वो वचन के द्वारा आदमी मन के जीवन मिलेला, साग पात जखन होएला ओकर में सेखन आदमी मन के लौकिक और आत्मिक दोनों तरह से लाभवान होए के पारे ना इंसान। हमने सुबह कोई इस प्रकार हमने लाभवान होइला, उस प्रकार हमने जीवित रहे के जरिया मन के हमने सुबह कोई पाइला। यूं तो बहुत छोटा होएला, यूं तो एकटा वचन बहुत छोटा होएला, राई के दाने के समान क्यों सोचे के लगिन पारेला, क्यों बहुत छोटू समझे के पारेला, लेकिन जखन निकी उटा बोआल जाएला, जखन निकी उटा लगाल जाएला, धीरे धीरे करके जखन निकी बढ़ेला, साग पात होएला, सेखन मनुष्य के जीवन बदलेला। कार्यकारी सेकन होला जखन के मनुष्य उ वचन के विश्वास करेला। ओकर वचन इस प्रकार है। और जखन कि मनुष्य के जीवन बदलेला, जखन कि साग पात होएला, जखन डायर हो जाएला उकर से सेकन आकाश के पक्षी मनावे ना और हुआ बसेरा करे ना। आकाश के पक्षी यानी कि स्वर्ग दूत मन आय करके वहाँ बसेरा करे ना। और जे सब निकी उकर जन है केन, परमेश्वर के जन है केन, जे सब निकी उस खेत टा में है, यानी कि जिस खेत में उस राई के दाने टा लगाल जाए, यानी कि प्रभु के कलीसा जोन टा निकी राई के दाने हो जाए, एकदम गोटाए हो जाए, वहाँ आय करके उस सुंदर सा खेत में है ना स्वर्गदूत मन आय करके वहाँ बसेरा करे ना, वहाँ है ना सब कोई के सेवा टहल करे ना, है ना। इस प्रकार होएला। और हमने देख ले पाइला कि जखन कि एकटा राई के दाना के खेत जिस जगह में रहेला वहाँ कितना सुंदर दिखाएला। अपने मन यदि नाय देखेन अपने मन देखबेन ई चित्र मन के अपने मन देखा, थोड़ा ई चित्र मन के अपने मन देखा तो ई फोटो मन के थोड़ा देखा तो कितना सुंदर लगाते हैं ना। जिससे सरसों के खेत कितना मजा लगाते एकदम। और प्राय भाग हमने देख लगिन पाइला, हमने के असम में तो बहुत ऐसा जगह है जोन जगह सब में नदी के किनार सब में सरसों के खेती सब होएला, नदी के किनार सब में होएला। और नदी के किनार में इतना मजा लगेला ना देखे लगिन, एकदम बहुत सुंदर हुआ, एकदम पेपला माना में ना एकदम बहुत सुंदर देखे लगिन लगेला, एकदम ब्राइट लगेला, इंजोत लगेला एकदम, है ना। तो प्रभु के कलीसिया उकर मंडली में जखन कि ई राई के दाने के समान परमेश्वर के जे राज्य के वचन टा जखन कि बोआल जाएला, है ना, और उठा जखन कि साग पात होएला सेखन उसी प्रकार हो जाएला, है ना। धन्य है उ जेन कि उ खेत में काम करेला, उ खेत टा में जेन कि काम करेला उ धन्य है ना। कितना सुंदर जगह में वो काम कराते है ना। तो जोन टन की संसार बहुत छोटा समझेला ई स्वर्ग राज्य के बारे में, स्वर्ग राज्य के विषय के बात तक के जोन टन की कलीसिया में सुनाल जाएला ओकर वचन के जोन टन की बहुत समझ न समझेला संसार उठा कर यदि हमने सबे कोई सेवा करा थे तो क्या ही धन्य है हमने सबे कोई, क्योंकि प्रभु यीशु मसीह हमने के सबे कोई के फल दे और वो फल अनंत जीवन है के, और अनंत जीवन केवल होए हमने के सबे कोई के देख पारेला। धन्यवाद देवत हो आज के वीडियो के अपने मन देख लेन, अंत तक देख लेन बोल करके। और यह है कि राय के दाने के दृष्टांत के कुछ बातें जो टन की मैं अपने मन के सन्मुख में पेश कर लो। आशा करत हो कि आने वाला कल भी जोन वीडियोटा आवी वो वीडियोटा के अपने मन वेट कर रहा है और देखবেन, और ई वीडियोटा के भी अपने मन अपन दोस्त मन के शेयर करবেन ताकि उ सब भी जाने के लगिन पारবেन, अनुभव के प्राप्त करे के लगिन पारবেन, और विशेष करके अपने मन अपन छुआ सब के वीडियो मन के देखाবেन ताकि उ सब सरल तरीका से परमेश्वर के वचन मन के उ सब समझे के लगिन पारবেन। तो कल के खातिर अपने मन वेट कर रहा बेन बोल करके मैं आसरा कर लो। सेकंड तक के खातिर अपने मन से विदा लेत हो। सुबह कोई के यीशु सहाय आरो बाय बाय। मासी कलसिया सोनाल के दिसेला, रूपाल के चमकेला। मासी कलसिया सोनाल के दिसेला, रूपाल के चमकेला। गोटा दुनिया घूमे रे आवारे नहीं पबारे, ऐसन सुंदर मसी कलसिया। गोटा दुनिया घूमे रे आवारे नहीं पबारे, ऐसन सुंदर मसी कलसिया।